जय छठी मैया। छठी मैया सबके निम्ने राखे आ सबकर मनोकामना पूरा होखो। छठ पूजा पूर्वी उत्तर प्रदेश और बिहार के सबसे बड़का त्यौहार है और इस साथे साथे एकमात्र ऐसा त्यौहार है जौने में उगत और डूबत दुनू सूरज के पूजा कइल जाला और अर्घा दिहल जाला। सूरज भगवान के साथे वहाँ के बहिन छठी मैया के पूजा कइल जाला। कुछ पौराणिक ग्रंथ में छठी मैया के सूरज भगवान के माइयो मानल बा। उत्तर प्रदेश और बिहार के अलावा दूसरे प्रदेश में भी छठ के त्यौहार मनावल जाला जहाँ पूर्विया लोग रहेला। एकरी अलावा अमेरिका, सिंगापुर, ऑस्ट्रेलिया, खाड़ी देश, यूरोप और विश्व के अन्य भूभाग जहाँ पूर्विया लोग बा छठ पूजा बड़ी श्रद्धा और प्रेम से करेला। क्षेत्रीय महात्म वाला त्यौहार के बात होखे तो भारत में मनावे जाए वाला ये सबसे बड़का त्यौहार है और कहे में कोनो अतिशोक्ति ना हुई, काहे कि करीब 25 करोड़ लोग ये त्यौहार के मनावेला। छठ पूजा की शुरुआत के पौराणिक आधार त्रेता युग से मानल बा। पौराणिक कथा के अनुसार जब प्रभु श्री रामचंद्र जी सीता मैया के साथे लंका से रावण वध करके अयोध्या वापस आईनी तो पूजा खातिर मुदगल ऋषि के बुलावल गई और उनकी कहले पर सीता मैया कार्तिक महीना के शुक्ल पक्ष के छठवा दिने सूर्य उपासना कैली। छठी पूजा हमेशा कार्तिक महीना के शुक्ल पक्ष के छठवा दिने ही कैल जाला। महाभारत काल में कर्ण के सूरज पूजा के वर्णन बा। एकरी अलावा जब पांडव लोग जुआ में अपन सब कुछ हार गई तो द्रौपदी के व्रत के भी जिक्र बा और कई गो पौराणिक कथा बा जौने से साबित होला कि सूरज उपासना के व्रत छठ पुरान समय से चलत आवता। छठ के पूजा खरना से ही शुरू हो जाला जिसमें खीर पूड़ी बनेला और ये व्रती लोग परिवार के साथे खाला। फिर लौकी भात खाई जाला। छठ के दिने महिला लोग उपवास रखेला, बहुत जगह पुरुष लोग भी व्रत रखेला। छठी मैया के चढ़ावे खातिर गुजिया, ठेकुआ और खजूर मुख्य रूप से बनेला। तो फल में केला, अमरूद, सेव, नारियल, नींबू, शरीफा, सिंघाड़ा, मुरई, सुथनी, हल्दी, अदरक, ऊख, पान, सुपारी, कच्चा मूंगफली, अनानास, कोहड़ा, अरुई और बाकी के मौसमी फल मुख्य रूप से चढ़ेला। छठ घाट पर जाके सब प्रसादी छठी मैया के चढ़ावल जाला और डूबत सूरज के अर्घ दे के साजी खान के पूजा संपन्न होला और फिर भी सहारा उठ के नहा धो के सब लोग छठ घाट पहुँच जाला और उगत सूरज के अर्घ दे के व्रती लोग अपन उपास तुरेला। फिर छठी मैया के चढ़ल प्रसादी खाई जाला। कोसी भराई छठ पूजा की एगो अहम हिस्सा है जौन कोनो बखौती के पूरा भइला पर भराला, चाहे कोनो नया काम भइले पर। लोक आस्था के पर्व छठ हर साल आवेला और सबके जिंदगी के खुशी से सराबोर कर देला। जय छठी मैया। छठी मैया तुम्हारी सानिया नाही अच्छा